जवार के भी सटी आगी। ये छोरे तो कह बै कह ली भाई, इन्हें कटवा दे, भिजवा दे, पर कती नहीं सुनता। जै या पाकगी ना, कोई नहीं बूझे, डांगर खां नहीं, ये गद्दे बनाने पड़ेंगे। मानना नहीं यो छोरा भाई। घिया का भी, के करूं, इका फल तो इसा लागता नहीं। जै स्प्रे मरवा दूंगा तो खाण की नहीं रह। हाँ, चलो, इका गूगल की धूमणी दिवा के देखूं हूँ, होगी तो ठीक, ना तो पड़वा देंगे फिर, और के करां। ले भैया, जवार भी मंडी में गिरवाणी पड़ेगी, तो कहणी पड़ेगी भाई मजदूरां ते, भाई छोरो, ये जवार ने काटो और भेजो, इका सरटी आगी, थोड़े दिन में पाक जाएगी ना तो या, और फेर इका मंडी में भाव उठे ना। अरे संदीप, संदीप। हाँ बाबू। अरे के करे है उरे ना? हाँ बाबू। के करे था? कुछ ना बाबू, बैठा था मैं। बैठा था, न्यू ही बैठे तो बात ना बने। एक तो वे प्याज पड़े हैं, उनने गिरवा दे, ठीक है? फिर इब नई फसल आ जाएगी, उनका के उठेगा? दूसरा, या मंडी में तो देखी जवार ने भिजवा, सारी के सरटी आगी। तो जो और 10 दिन लाग गए ना, या पाक जाएगी, फिर इका कुछ ना उठे। ठीक है बाबू, फिर मैं कल मजदूर बुला के कटवा दियूँ ना। हाँ, ठीक। करवा भाई काम ने। हाँ, वो एक था, वो गांव में जा रहा है, वो तो कही थी मैंने, मतलब, भाई साहब, मैं तो 2-4 दिन में आऊंगा, तो मैं कल पकड़ ल्याऊं और करवा दूं। अरे, गाम में वे अपना नहीं है, मजदूर बेचारे। हाँ, हाँ। उनमें चल्या जा, वे लुगाई हैं, ई काम ताई तो लुगाई है, तेरी गंठे छाटने हैं, या काटनी है। ठीक है, करवा दूंगा काम कल। हाँ, यो करवा। और बाई करनी थी, कर दी? हाँ, वा कर दी। चल, ठीक से बेटा, अपना काम पर ध्यान रख। चाचा, राम राम। राम राम भाई, राम राम। आजा भाई, बैठ भाई। बाबू, वो पालक कटवा के भिजवा दूं मैं? हाँ, भिजवा दे भाई, कटवा, कटवा, शाबाश, कर ले। और चाचा, ठीक हो? हाँ, मैं ठीक सूं देवराज, तू सुना बेटा। बस बढ़िया हो रहा टाइम पास। टाइम में पास होना चाहिए। आज के दिन अगर हंसी खुशी तै टाइम पास हो जाए, इसते बढ़िया और के चाहिए भाई? मैं तो न्यू सोच रहा था चाचा, मगर चाची ने गुजरे भी कई साल हो गए। हाँ। कोई भाई का कितना रिश्ता उश्ता देखने करवा दे। अरे बेटा, मैं तो तड़के करवा लूं, कोई आ जा जब बे आवे से और नाट जा हैं। क्यों? क्यों के भाई, यो पढ़्या लिख्या ना ठूठ, छक के कोशिश करी, अरे बेटा पढ़ ले, पढ़ ले, पांचवी छठी मुश्किल करी इने। कोई बात ना, जब थारा के क्या ही कमी है, अच्छी जमीन जायदाद रही, हर चीज की मौज जो मौज है, रिश्ते बतेरे आ जाएंगे, क्या दिक्कत है? बेटा, रिश्ते तो बहुत आवे हैं, रिश्ते की कमी कोन्या, पर जो आवे से वो जमीन जायदाद ने ना पूछता, वो पूछे से नौकरी ने। न्यू कहे से, "जी, हमने तो नौकरी आला चाहिए।" इबी न करया ना शट, इन्हें कित नौकरी लगवाऊं और कित उन ताईं नौकरी आला बंदड़ा ल्याऊं। ऐसा एक ऐसा लाड पत्ती कर दिया ना, कोई बात ना, पर किते ना किते राह बठवाओगे इसका भी, ठीक है? देखो, जिस भी किस्मत में होगी, आ जाएगी। कोशिश करेंगे चाचा। हाँ। ठीक है, अच्छा, राम राम। राम राम बेटा, राम राम। अरे तू के कोशिश करेगा? अरे कोशिश करनी है, बड़े बड़े छक लिए, इका होना मुश्किल से, मन्ने इसा लागे से। अक इका वो न्यू कहा करे, जब छोरी कवारी रह जा, तो उका कवार कोठड़ा चिण्या जाया करे, इका कवार कोठड़ा ही चिण्या जागा। मैं तो मर जाऊंगा, के देखण आऊंगा मैं। बस एक हसरत रहेगी मन में, जै इका ब्याह हो जा, अपना पोता पोती ने खिलाऊं, बुढ़ापा ढंग का कट जा। के करवा रहा है, ल्या देखूं एक बार। ए राम। रोब तो तुम इसा चला रहे हो जैसे मेरे सगे हो। सगे कोन्या। सगे कोन्या, मेरे बिना तू के कर लेगी? मैं तो कर लूंगी अपना, तू समझ, तू के करेगी? देख दोनों क्यूकर लड़े हैं। थम नू बताओ, मेरे बिना के कर लोगी थम दोनों? अच्छा, तू नू बता, यूपी में तै कै रुपये ले आई थी? 2 लाख लाई थी। दो ले आई थी। और के? तन्ने मेरे ते डेढ़ बताया था। अर तन्ने मेरे ते एक बताया था। अरे चल, डेढ़ लाई होगी, याद कोन्या, घणे दिन की बात होगी। तन्ने एक क्यों बताया मेरे ते? बीच में खाया है के तन्ने? हाँ, मैं कित बीच में खाऊं थी, एक के ले आई होगी, मेरे भी याद कोन्या। बड़े रुपया ने भूलो तम तो। अच्छा, रुको, लड़ो मत ना, न्यू बताओ, के करना है, के बूझे थी तू? के करना है, तन्ने कोनी बेरा? अक रोटियां के भी लाले पड़ जाएंगे, कितने दिन हो गए, कोई मोटी मुर्गी टोह ले और न्यू बैठी रहेगी। कित्ते टोहूं? न्यू तो किराया वाला भी काढ देगा काल ने। तम भी तो कुछ कर ल्यो, सारा मैं ही करूं के? हम यू थोड़ा करण लाग रहे हैं। देवराज। चाचा, राम राम। राम राम। ये तू तू मैं मैं कर रहे हो? अरे के तू तू मैं मैं कर रहे, टोटे में नुए आ रहे भाई। ना तो कोई खर्चा भी खत्म हो गया, सब कुछ है, और किराया वाला हूँ दुखी कर रहा। अरे देवराज, बड़े दिन में दर्शन दे है और सही मौका पाया तू आज। अरे चाची, मेरा तो नाम देवराज है, मतलब देवताओं का भी राजा। मैं तो कति सही टाइम पा करूं। भाई देवराज, म्हारा लाग गया टोटे में जूत बाजणे, कोई मुर्गी फंसी कि नहीं फंसी? चाचा, लाग रहा हूँ मैं जुगाड़ में। म्हारे गांव में एक जमींदार है, अच्छे खाते पीते घर का, ठीक, इकलौता छोरा उसके, ठीक है। बात मेरे ख्याल में बन सके है, थोड़ा टाइम तो लाग जाएगा, लेकिन अगर उड़ै बात बन गई तो मौज हो जाएगी। आज मैं थोड़ी आज जिक्र मैं करके आया हूँ आज उससे। अच्छा भाई। हाँ। फिर जल्दी दा बटा, इन्होंने भी मेरे सर में दर्द कर रखा है। खर्चा खत्म हो गया, घणा माल पाणी मिलेगा और घणे रुपये भी मिलेंगे। बस, अब की बार तो बल्ले बल्ले है, तेरे भी रुपये दिए जाएंगे, इनकी भी टेंशन खत्म हो जाएगी। और मैं तो अपने पास में घणे धर लूंगी, देख, ज्यादा हिस्सा मैं लूंगी, ठीक है? अब की बार इनकी ना चालण दूं मैं। मेहनत मैं करूं, बांट लो तम, मन्ने कुछ भी ना मिलता। बावली, घणा ताता ना खा कर, सीला करके खा, ठीक? ठीक है, बस तू जुगाड़ बिठा जल्दी। क्यों आंटी, इब तो राजी हो जा, माल पाणी मिलण वाला सै। आहाहाहा। लाग रहा है संदीप भी काम के। अरे संदीप। हाँ बाबू। बेटा, कुड़ बाहर था घर ते? मैं तो सुबह का आ रहा हूँ। अच्छा। हाँ। कितने की छटाई होगी इनकी प्योदा की? ये दो पट्टे तो कर दिए, ये तीसरे पे लाग रहे हैं। अच्छा। हाँ। बेटा, तुमने रोटी पानी खाई? ना खाया हूँ अभी बाबूजी, अब खाऊंगा। हाँ, रोटी पानी खा लियो बेटा, अपना टाइम ते है। हाँ संदीप। हाँ बाबू। तू बेटा, ये प्योद तैयार हो रही है। हाँ। जितनी लगानी है, वे लगवाने की तैयारी करो। ठीक है। हैं? ठीक है बाबू। और फालतू बच जा तो बेच दियो। हाँ, नहीं, हैं? ठीक है। हाँ, ये मेरे ख्याल ते दो तीन पट्टे बचेंगे, घणी प्योद लाग गई इबके। ठीक है बाबू। कर ले, और अपना टाइम पर रोटी पानी खा लियो। ठीक है, ठीक है। हाँ। अरे संदीप भाई, क्या हाल है? देवराज। हाँ। सुना भाई। बढ़िया, बढ़िया, और सुना? बस बढ़िया भाई, लाग रहे अपने खेतां में। और प्योद बढ़िया होगी? ओ, बढ़िया हो रही है कती। अरे संदीप, तेरा बाबू तो ना ब्याहता को ना? अरे बाबू तो तड़के ब्याह दे, वो ब्याह नहीं अभी राव है। अरे तो करवा दे यार, मेरे के हाथ में है? मैं के करवा, अपने बाबू तो बात कर। तो फिर भाई बाबू के क्या हाथ में, जो बाबू ल्या देगा देवराज। अरे बाबू भी आ सके है, चलो एक उड़ै बैठ के बात करा। उड़ै? हाँ। चल। चल। आ बे देवराज। बैठ जा। हाँ, बोल, के कहता? मैं के कहूँ था, तू देख ले के करना है। तो यार, तू करवा दे, तू तो जान पहचान भी साबत रात दिन रात हांडे है। अरे मैं तो करवा दूं, ब्याह के नुए थोड़ी हो जाएंगे। और? ना भाई, खर्चा पानी लग गया ब्याह में। मैं कुछ समझा नहीं भाई। अब एक बात बता, मान ले तू अपना ब्याह करवाओगा, उनमें की तो टेंट का खर्चा, खाने का खर्चा, टूम ठेकरी, के बेरा के के लगेगा उसमें। और मैं तो तेरे तै राय दूं, अक मैं जो रिश्ता करवाऊंगा, वैसे थारे बस की ना हो मेरे रिश्ता करवायो। यार बस क्यों ना, 20-20 किल्ले रहे, 20 किल्ले का एकला माल लेके रानी बनकर रहेगी। रानी तो बनकर रहेगी, पर भाई म्हारे रिश्ते करवाना बेरा के, गरीब की लड़की आओगी तेरे, ठीक है? तो वो भाई, लेन देन तो कुछ होता नहीं, 1-1.5 लाख रुपया तन्ने लगाणा पड़ेगा उसके ब्याह में, जब जाके काम बनेगा। कोई ना राजू भाई, 1-1.5 लाख बुरा भी ना है। हाँ। बहू तो आ जाएगी। बहू आ जाएगी कितनी टॉप। तो फिर कर ले बाबू तै बात। मैं क्यों करूँ? तेरा बाबू, तू कर, ब्याह तन्ने करवाणा, मन्ने करवाणा? तू तो बड़ा ही, कोड़ी भर के तो तू सोगा और बात मैं करूँ, हैं? अरे जब तू आवेगा, चाह पाणी तन्ने भी तो देवेगी। बात मैं स्टार्ट कर दूँ, हाँ। फिर बोल तू। हाँ, ये। बाकी मैं सुलट लूंगा, क्या दिक्कत है? पक्की बात है? हाँ, चल। देख ले देवराज भाई, करवा देगा तो तेरे भाई का स्वर्ग में साथ जाओ। अरे पक्की रही, और बता। चल। तेरे हाथ पै पीले करवाऊंगा, और बता। चल फिर आए। चल। आहा, इब का तो भाई घणी प्योद लाग गई। इन दो तीन क्यारियां में किमे और बो देते तो बढ़िया रहता अपना। चलो, भाग्य की बात सै, ये रामधन के भाग्य में ही थी। वो पहले मांगे था, अक भाई कुछ प्योद मन्ने दे दिए, 2 किल्ला में क्या लाग जाएगी। ठीक सै, अच्छा होया लाग गई थी। बाबू। हाँ भाई। पड़वा दिया डंगा डूंगा। ठीक करया भाई। हाँ। हाँ। अरे देवराज। हाँ, राम राम राम। अरे तू कोड़ बा गया भाई? मैं था घूमता फिरता खेत के ना चला गया था। हाँ। फिर भाई मिल गया उड़े। हाँ। तो थोड़ी बातचीत सी करी है। बाबू, देवराज किमे कहवै था। के कहवै था? पता नहीं। मैं क्या कहूँ था? अरे वो कहते जो मेरे तै कहवै था। तू कह दे ना। ना, कर ले बात बाबू, करिए बात। के बात करूं भाई? अरे बता ते जाता मन्ने। कितना शर्मावै है। के बात होगी? बात तो ब्याह ब्यू की चाल रही थी, तेरे तो शर्मावै सै यो। भाई, ये हो बालक के संस्कार। हाँ। देख, जो नंगड़ परिवार हो, हाँ, वे तो बाबू बेटे कट्ठे दारू भी पीवे हैं। दारू पीवे। और म्हारे तेरी काकी ने मरे ना आज 10 साल हो गए। हाँ। हम कदे बाबू बेटा कट्ठे रोटी भी नहीं खाते। कि भाई यो छोरा बना दे, हाँ, यो काम धाम पे जा रहा हो, तो मैं अपना बना लूं। लेकिन न्यू कत्ता न्यू करते रहोगे, मैं न्यू कहूँ किते रिश्ते विश्ते का इसका जुगाड़ बटवा ले। अरे भाई, तेरे हाथ में हो तो करवा दे, मन्ने तो कही थी तेरे ते पहले भी। मैं तो संदीप ते भी समझाए रहा था, मैं कहा, भाई, देख, तू समझावै मत, वो तो बालक सै। हाँ। तू तो बाहर भीतर सारे का हांडै सै, हाँ। तेरी जानकारी भी अच्छी सै। अरे कोई गरीब हो, कोई बेचारी इसी दुखिया हो भाई, जैसे घरआला मर गया हो, हैं? या भाई कोई आगे निकम्मे मिल गए, छोड़ दी हो, भाई, म्हारे घरां दो टूक हो जाएंगे अर यो लपेट्या जाएगा, मेरा बुढ़ापा सुधर जाएगा। अरे चाचा, के बावली बावली बात करे। हाँ। छोरी लाऊंगा फ्रेश, बेशक सांवला सा है यो। फ्रेश किसी भाई, नहा धो के होगी? अरे नहा धो के नहीं, ब्याही त्याही ना ल्याऊं, हाँ। ना छोड़ी ओड़ ल्याऊं। अच्छा। हाँ, नहीं, बढ़िया ल्याऊंगे बहू। अच्छा। पर थोड़ा सा ये मान के चल, खर्चा पाणी तो लगेगा। अरे बेटा, ब्याह शादियां में खर्चे पाणी होया ही करे, बहू की टूम भी बनवाणी सै, उके लत्ते चावल भी ल्याणे सै, खर्चे तो होया करे। नहीं, वो सारे खर्चे बच जाएंगे तेरे। तू न्यू करिए, 1-1.5 लाख का जुगाड़ कर ले बस। बस? हाँ। 1-1.5 लाख में ब्याह हो जाएगा? इतनी बढ़िया बहू आओगी। टूम टाम ना चढ़ानी? टूम टाम जो घर आके फिर पहर लेगी बाद में, इब्बा घणा खर्चा करने की जरूरत ना। ये गरीब से आदमी है। अच्छा। थोड़ा उन तै रुपये दे देंगे, खाना पीना बना लेंगे, ठीक है। आड़े तो लेकिन खुद बरात लेकर नहीं जानी हमने। और? ना, पांच आदमियां का देख लियो जुगाड़ सा। यार, बरात लेके आड़े गाम में के कहांगे भाई, के बतावांगे गाम में, हम बहू कित ते ल्याए? भाई देख, रुपये तो मैं डेढ़ के दे दूं, दो, पर भाई, बरात तो देख लेके जाऊंगा, न्यू तो मैं आड़े आके के बताऊंगा कि है ना। देख ले, तो ब्याह करवाना तो थोड़ी बहुत मेरी भी बात माननी पड़ेगी। पांच आदमी, बहुत आदमी सैं तो पांच आदमी हम करवा दे। अच्छा। और फिर? वे तो अपने रिश्तेदार पूरे इकट्ठे करेंगे अगले, जाते थोड़ा बहुत खर्चा हम तो देना पड़ सके। नहीं, आगले तो पूरे इकट्ठे, हाँ, करेंगे, मैं अपने भाईचारे ना ले जा। कहानी इसी है चाचा, वे हैं बिहार के। अच्छा। वे हैं दिल्ली में। हाँ। ठीक है। हाँ। लेकिन आड़ा अड़ोस पड़ोस में अगर न्यू कह दिए, अगर किसी ने ले गया, तो तेरे तक के थूकूं, बिहार में पाई इतने। हाँ, या बात तो सही कहे है भाई तू। इज्जत भी हर तो गांव में बेइज्जती हो जाएगी। हाँ, इस मारे कहूँ चुपचाप गांव के ना भी छोड़, दो चार रिश्तेदार लिया दूर दूर के, चार पांच आदमी चाल पड़ेंगे। तू ना समझता, रिश्तेदार तो असली हो हैं, रिश्तेदार पहले बतावेंगे। वे बेबे हर ने उन बटेऊआं ने ले गया। हाँ। वे ठाकू भाइयां तै बतावेंगे, अर भाइयां की मेरी न्यू, हाँ। वे फिर सारे गाम में बतावेंगे। किराए पे आ जां, दो चार आदमी पकड़ लेंगे, के दिक्कत है? 1.5 लाख रुपए लगावेंगे, 500-500 दे देंगे किसे तै। हाँ। अरे हम दोनों बाबू बेटा आ जांगे, तू छोड़। और फिर कर ले तैयारी। पीसे कद देणे हैं? देख, आधे तो पहले देणे पड़ेंगे चाचा, उन तो थोड़ा बहुत तो पहुंचाने पड़ेंगे ना, और बाकी ब्याह वाले दिन दे दिए। हाँ, तो कोई बात तो नहीं। हाँ। कोई बात तो नहीं, दे देंगे पीसे। पहले पीसे दे देगा ना। हाँ। जब फेरे करवा कर हो जा काम। ठीक सै। और यार थापा लगवाऊं तेरे, याद रख तू चाचा। हाँ। ठीक है। एक बात बता, बहू तो लायक सै ना? चाचा, इसी गजब की बहू ल्याऊंगा, पूरे गांव में न्यू रुक्का पाट जागा, बहू आई तो भाई संदीप कै आई है। देख बेटा, इसा काम करिए, अक म्हारा भी टोकरे पे हाथ रह जा, गाम में बेइज्जती ना हो। अरे चाचा, चिंता मत करे, तू अपने रुपया का जुगाड़ कर। हाँ। अगला तै जाके मैं बात चलाऊं। हाँ, चला ले बात, फिर वे घर बार देखण ना आवे। वो मेरी जिम्मेवारी है चाचा, बात तो छोड़। अच्छा। हाँ। हाँ, तो ठीक सै, फिर कर ले। अच्छा चाचा, राम राम। राम राम। अरे संदीप, संदीप। हाँ बाबू। आइए एक बे। हाँ बाबू। बैठ। बेटा, वो देवराज कहवै था के मैं। अच्छा, के कहवै था? वो न्यू कहै था, मैं ब्याह तै करवा दूंगा। हाँ। पर रुपये लागेंगे 1.5 लाख। अच्छा। बेटा, रुपया की तो कोई बात कोनी, आपणे कोई दिक्कत ना रुपया की। हाँ, यो तो है। रुपये उपये दे देंगे, पर गाम में तो बेइज्जती ना हो जाएगी? के बाबू, या तो आपने बेरा होगा, आप देखो। ना, के होगी, हम गाम की इनकी लेके ना जा, दोनों बाबू बेटा अकेले जांगे अर लेके आ जांगे। भाई, हम तो ये बम्बी रहा करते, बम्बी तै ब्याह के ल्याए सां, ये बम्बी की का खर्चा ठाते हम। हाँ, या बात भी सही तो है। हैं? और के न्यू कह देंगे। हाँ भाई, सैं तो अपणा हरियाणे के, हाँ। पर कद्दे तै बम्बी रहे सैं। हाँ, और के। हैं? हाँ, यो भी ठीक रहेगा। हाँ, बना देंगे हरियाणे की, आड़े ल्याए पाछे। हाँ, ठीक सै बाबू, तो आप जाणो किस तरह करोगे। ठीक है। ठीक है, ठीक है। हाँ। ठीक है बेटे, ठीक है। कर ले काम। हे परमात्मा, बठवाइए सूत नै, यो सूत बैठ गया तो मेरा भी ये टूक पाथण तै पैंडा छूट जाएगा। अरे देवराज, उनकै जमीन कितनी सै? डट जा, जमीन में के धक्के मरेगी? भाई देवराज, न्यू बता। हाँ। उनकै नगदी और जेवर कितने के हैं? अरे चाचा, जेवरां की तो मौज है उन घर में। जो म्हारी चाची दिया करती ना वो, हाँ। सोने तै लदी रहा करती। ठीक, सोना ही सोना उनके घर में, तो सोना ही सोना। तो फिर मौज हो जाएगी। अरे भाई, फिर तो जल्दी दा बेटा। हाँ रे देवराज, रुपये कितने के दे देंगे? रुपये चाची तम बताओ। भाई, कम से कम 5 लाख तो चाहिए। 5 लाख? 5 लाख थोड़ी दिया करे चाची, तू भी बावली बात करे। 5 लाख रुपये बढ़िया हो जाएंगे। और? बता, के सुथरी छोरी रही। चाचा, वे गांव के आदमी हैं, उनके हाथां तै रुपया उपया ना छूटे। ना भाई, फ्री में मैं किसे की बहू बन के कोना जाऊं। जा, तू अपना काम कर ले। चाचा, किमे ना किमे तो लेंगे उन पै। अरे फिर बेरा तो पाटे, कितने मिलेंगे? कितने के लेने चाहिए? देख भाई, कम से कम 1 लाख तो चाहिए, जब बात बने। मैं भी न्यू सोच रहा था, फ्री में तो अपन ने कितने दे देंगे? लाख कौन से घणे हैं फिर? अब मैं भी सोच रहा था, कम से कम 2 की बात करिए, जिब किते में लाख पावांगे। अरे चाची ना दे, गांव के आदमी है, वे मान्या कर तू। एक बार बात बनन दे, फिर देख लेंगे। अरे चाची, ईब तो हो जान दे यो काम। ब्याह पीछे ते उनके घर ते तम 50 लाख चोरी कर लियो, और आगली मुर्गी फंसण में केवल 1 साल लग गए, 2 लाग जा। अरे आंटी, बात बनन ते पहले बिगाड़न लाग रही है। तन्ने सिर्फ दो धड़ी लकड़ी चाहिए, चुप चपाली बैठी रहना। 5 लाख चाहिए, बात बनन ते पहले बिगाड़न लग रही है, चुप नहीं रहती, बोलती रहेगी। बात बन जान दे। ओ भाई, न्यू बता, तू चा पीवेगा? चा बना दूं? ए, चा ना तो रहण दे, जब मैं ब्याहली गेल्यां चलूंगा ना, चा तो आगले की ना पीऊंगे। कदी सही कह रहा भाई। हाँ। अच्छा चाचा, मैं चालूं, हैं? अच्छा बेटा, बिठा दे कार्रवाई बस ले। हाँ। देवराज तो चाह के गेल्या रसगुल्ले भी खावैगा। खिला देंगे फिर। ठीक सै भाई, जा। देख्या, बणगी ना बात। इब समझो ना तम मैं के हूँ, खाम्मा ही खां मेरा सिर पका रखा सुबह तै, फोन चला री, फोन चला री। बेटी, तेरे बिना म्हारे धोरै के है? कमाण का जरिया ए तू है म्हारे धोरै। अरे एक और बताऊं, घणी लालच में ना पड़्या कर। रुपये खाणे नहीं, रोटी खाणी है। मैं तो रोटी खाऊंगी, तू के अंगार खावैगा? ये फेर लड़न लग जाओ। एक घणी लालच करे है। कोई ना, कर लेण दे। बेटी, तेरा ही साथ है सब कुछ। हाँ, ठीक सै, तम कती, मैं इतना हूँ ना, तम मौज मारो। बस ठीक है। बाकी मैं देख लूंगी। कोई टेंशन नहीं बेटी, इतना तू मार दो। हाँ। ठीक सै, एक बढ़िया सा सूट ले आइए, किन मैं जाऊंगी। ल्या दिए छोरी खातर एक बढ़िया सा। ल्या देंगे ना, अगले पै नी मांगेंगे के? अगले ना नाटैं, जिसनै सुथरी बहू चाहिए, वो आप न्यू कह दे, हम सब कुछ ले आवांगे, टूम तो ले आवेंगे, कपड़े भी आप ले आवां, तो तन्नै बेरा रहा। तो फिर यूं ही पहर के चली जाऊं, कद दिखा दूं, क्यों चली जाए? ल्या दिए तू। ल्या दूंगी। हाँ। हाँ, बढ़िया पहर के जाऊंगी, जब भाई तो घणा माल लूट के लाऊंगी। अच्छा, वो यूपी में तो पहर के आई थी, वो धरया नहीं है। सारी जगह वो ही पहर के जाऊंगी के? चलो अच्छा, दूसरा नया सिमा दे। किसे ने पछाण ली तो, अक वो ही सूट पहर रही, वही है। अक्ल तो सोच लिया कर। दिमाग ना चलावे। जब छोरी ने कह दिया एक सूट ल्या दिए बढ़िया सा। आज तो बस हलवा बना ले, कदी खुशी की बात है। बना ले। बना ले, जाओ जल्दी भाज के, जा, जा। चल ठीक है, बना ले भाई, तू आज माँ भी सेवा कर। और के? ये मुश्किल था, सूधे दिन आ जाएंगे। और के? तो बोलिए। देवराज आण की कह था, इब तक नहीं आया। आ जाएगा। तड़के फोन आया था उसका, और उसकी बातां तै तो इसा लागे था, अक कदे टाल मटोल हो जे उड़ै रिश्ते की। शुभ शुभ बोल ले, बिटोड़े के मुंह तै गोसे निकलेंगे। और बिटोड़े में लाडू भरया करें हैं, गोसे भरेंगे तो गोसे लिकड़ेंगे। फिर उल्टी क्यों सोचे है? मेरे सोचे तै के हो, मैं तो पल पल बाहर हो रही है, न्यू सोच रही हूँ, अक इब आ जा, इब आ जा, आके खुशखबरी सुना दे। चुप हो जाओ ना तुम, आण तो दो उसने। उल्टी बोले जागी। लड़न लाग गए। प्रीति, मन्नै पल पल बाहर हो रही है, इतने पीसे में ना परेशान हो रहे हैं, अक ओ कोड बरसी आवे। ए आंटी, तू क्यों चिंता करे है? आ जाएगा, के बेरा आण लाग रहा हो, पर लड़न लाग जो तम बेमतलब में। चुप हो जा, बाट देख उसकी, आता होगा। ए बेटी, इसकी तो आदत खराब है, या नहीं सुधर सकती। अरे अंकल, रहण दे, तू इसा कुछ मत कहवे। चाचा, राम राम। राम राम बेटा, राम। ले, यो आ गया, बैठ जा भाई। और सुनाओ, ठीक हो? हाँ, ठीक है भाई। भाई, हम तो ठीक सां, तू इतनी वारी क्यूकर आया, न्यू बता, अक ठीक ठाक भी सै सब कुछ? ए चाची, कति ठीक ठाक सै, बात करके आऊं मैं बढ़िया आली, टेंशन क्यों ले रही है तू? फिर तेरे आण की इतनी न्यू हो रही थी, मखा बेरा नी क्यूकर के रहेगी बात। टाइम लग गया करे इन चीजां में, एकदम थोड़ी होया करे। अरे या तो नू सोचे हथेली पर सरसों जम गया, हाँ। नू थोड़ा ना जमया करे मेरे। इब चुप हो जाओ तुम। भाई नू बता, बात बनी अक ना बनी? बात तो बन जाएगी, पर वो थोड़ा सा पीसा में आनाकानी सी कर रहे हैं। भाई, तन्ने इसे कितने क मांग लिए जो वे आनाकानी कर रहे हैं? ए, यू लालची सै, के बेरा कितने मांग लिए होंगे इसने। डट जाओ ईमानदारो। भाई नू बता, कितने में बात चल रही है? मन्ने ते 1 लाख की बात करी। ठीक सै। उसमें भी वो आनाकानी कर रहा है। तन्ने न्यू नहीं बताई अक छोरी घणी सुथरियां में है? चाची, मन्ने बताई थी ना अक छोरी घणी सुथरी है, जब तो वे राजी होए ना। अरे तो भाई, देर किस बात की सै, जाके आगे बात बढ़ा। बेटा, म्हारा तो इसा काम हो रहा है, ज्यूकर कोल्हू पाटे पाछे कुत्ते रोया करे ना, न्यू हो रहा है। अरे चाची, मैं कुत्त्यां ने तो चुप करण आया था, मैं तो रिश्ते की बात तो करण आया था, मैं करवाऊंगा। ठीक है, ठीक है चाचा, मैं आगे बढ़ाऊं काम ना, अपनी तैयारी करो तुम। तगाजा कर भाई। हाँ। ठीक सै भाई। हाँ। जल्दी कर ले, इन्होंने भी मेरे सिर में दर्द कर रखा है। ये बात हाँ, मुंह तै कर ले, भुंडे भुंडे मुंह तै है। अच्छा चाचा। हाँ बेटा, ठीक है। अरे इब का आवे तो खुशखबरी लेके आइए, वैसे कुछ न कुछ पहले मांग लिए, दुखी हो रहे हम घणे। चुप हो जाओ तुम। मांग लेगा, इसका तो सारी हाण मांगण की लागी रहा है, वो अपना हिसाब तो आप कर फिर लड़ ल्यो। नू मत सोचियो कि जितने आ रहे आण दो, फिर? बाकी मैं देख लूंगी वहां जाके। जाण तो दो, बड़न तो दो घर में। आपे कर लेगी छोरी बाद में। फिर ना के पै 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 सारा दिन सिर में दर्द। सामान बगाड़न हो रहे हैं, इब इन्ने कोनी बेरा अक हम के सां। किते नहीं, बगान दे, मैं कह दूंगा उन्हें 2-4 दिन की। इब हम इनकी नजर में सही सां, उन्हें म्हारी पूरी बात का बेरा कोन्या। मैं सोच रही हूँ, अक बेरा पाटण तै पहले छोरी बारणे तै उठ जा, इतने फिर हम कमरा बदल लेंगे किते मकान। कद काम आवेगी? प्याज डाल ले आंखां में और रो के थोड़े न, मेरी छोरी बीमार हो रही है, किते दिखा के ल्याऊं, इतने बात बन जाएगी, डिगर लेंगे। ओ काम तो बेटी मेरा बाएं हाथ का सै, वो तो मैं कर लूंगी, पर वो ये बात सै, अब थोड़ी अवध में रहो ना, या किम्मे करण की ना, लड़न की है। दिमाग तो लगांदी कोनी। जा, जाके चा बना ले यार, उन्हें भी समझाते आइए। देखूं चून भी रह रहा है कि ना रह रहा है। खिचड़ी बना लिए। सारा दिन सर में दर्द करे जा है, तू इसे समझाता क्यों ना? समझाऊं तो बतेरा, मानने की किसे की। रोओगे तम मेरे बिना, जो मैं छोड़ के भाजगी तो? मैं तो अपना कर लूंगी, तम देखो। इतनी समझ कोनी इसने। तन्ने तो समझ है। मन्ने तो, मैं तो बतेरी समझाऊं ना। तमने तो मेरा इसा दिमाग खा लिया, जणू तमने मैं पैदा कर रखी। शाम को। ठीक। बेरा ना वो छोरा भी कड़े गया, इन्हें घेर देता, गां ने काढ दूं बाहर। हे राम, बिना घर में एक लुगाई के, के जीणा हो सै अर के घरवासा हो सै। गां ने लियाऊं बाहर। अगर ये मान जा तो मेरे सारे पाप से धुल जा। मानना तो पड़ेगा, इनने के रुपये ना चाहिए। मानेंगे, मानेंगे ना। यार, देवराज ने जिक्र तो करया था ब्याह का, ये बात ना करता। धोळे हो गए यार, म्हारा के ब्याह ने जी ना करता। चला, उसके घर आए जाऊंगा आज। आजा बाहर, आजा, आजा। ए, आजा। हाय, मैं के सही पे टाइम हो गया, टाइम पे ही तो गेरूंगा। अरे देवराज, मैं तेरे धोरे आऊं था भाई। मेरे धोरे आऊं था? हाँ। के बात होगी भाई? चलो, ब्याह का जिक्र चला के दोबारा दिन बात ना करी। बात तो जब करता, जब तुम मेरे धोरे फोन करते या मेरे ते बुलाते। यार, बाबू ने तो कई बार बूझ ली, देवराज ना आता, देवराज ना आता। मैं तो तैयार बैठा हूँ, कद्दे बुला लो। तो फिर भाई, कर बाबू तै बात, अपने करवाए काम ने। कित है तेरा बाबू ही? उड़े बैठा है प्लाट में। करा बात है। कर ले, कोई दिक्कत ना है। रुपये तो के ले हांडे गोज में बस। अच्छा। और बात तो कर। कोई दिक्कत ना। आ जा। तेरे बाबू ते मिल रहा आज। देख देवराज, एक काम कर। हाँ। बाबू तो है प्लाट में, तू चला जा। अच्छा। ठीक सै, और तू बात कर लिए यार, मैं अच्छा ना लागूं। ठीक है, मैं करने चला जाऊँ। चल कोई बात ना, मैं करूँगा बात। ठीक है। ठीक। गां के तो छोटी छोटी घणी चीसड़ी होगी, दवाई लेनी पड़ेगी कि डॉक्टर बुलाना पड़ेगा। चाचा राम राम। राम राम भाई देवराज। हाँ। और सुना, राजी हो? अब मैं तो राजी हूँ बेटा, तू के मैं घणे घणे दिन में लाग गया दिखण। ना, घणे दिन में क्यों दिख्या हूँ? और वो संदीप भी कई बार जा लिया मेरे धोरे। अच्छा? हाँ। के कहता भाई? ब्याह ताई। अच्छा, हाँ भाई, ब्याह ताई तो गया होगा। ब्याह की तो भाई देख, उम्र लाग रही है लिकड़न। मैं भी ये न्यू चाहूँ सूं कि ते कोई ढंग का रिश्ता मिल जा तो ब्याह दूं। तू जिक्र तक करे था, के रहा उसका? चाचा, बात तो समझ ले बन गई। अच्छा। हाँ, बातचीत समझ ले चला रखी है मैंने उड़े। अच्छा। पर यो है कि 1.5 लाख रुपए लग गए। कि मैं नीचे नहीं आए? ना, कोशिश तो बतेरी करी, वे तो घणे मांगे थे। अच्छा। पर न्यू है चाचा, टेंशन की बात ना है। भाई देवराज, पैसे की तो कोई बात ना, न्यू बता ये पैसे देने क्यूकर सै, कट्ठे देने सै? चाचा, पीसा की तो इसी है, 50 एक तो दे दो तुम ही, 50 एक दे दियो जब तुम देखण आओ। अर बच गए 50, वे जब ब्याह में आया, जब दे दियो। पर एक बात का ध्यान रखियो, उनके आगे रुपये मत दे दियो, छोरी आले है ना, थोड़ा इज्जत से फर्क पड़े है। तो ठीक बेटे, ट्रैक्टर की किस्त सी भरवाओगा। अच्छा चाचा, ट्रैक्टर की तो किस्त मान ले 10 साल भरोगे, 10 साल में ट्रैक्टर खत्म हो जा, पर बहू आगी तो समझ ले उनके पोते होंगे, तेरा खानदान दोबारा चालू हो जाएगा। ठीक है? हाँ, हाँ, ठीक है बेटा, तू करवा बात। ठीक है। हाँ। पूरी तैयारी है चाचा मेरी? हाँ। हाँ। पैसे तो ले जा फिर भी, 50 की क्या था? 50 तक तो दे दे चाचा। ले, मैं तो गोज में घाले हांडूं सूं, जिदन तन्ने जिक्र करया जब तै। अच्छा। मैं कहा देवराज आओगा, हाँ, उन्हें दे दूंगा। देख, पूरे 50 सैं। ठीक है, भरोसा पूरा, गिणन की के जरूरत सै मन्ने? है बेटे, म्हारी तो जबान में पैसा सै। हाँ, हाँ। बस तेरे मेरे बीच में है सारी बात। हाँ, अच्छा, गाम में जिक्र करके अपनी बेइज्जती करवानी सै मन्ने। ठीक है चाचा। हाँ, ठीक सै बेटा। यो छोरा ठीक सै, घर बसवा देगा छोरे का। पैसा वैसा तै और भी तै कितै कराएं, जब भी तै रपिये लागणे थे अर घणे लागणे थे। के फर्क पड़े है 1.5 लाख में, बहू आ जाएगी। ले संदीप ने बताऊं, तैयारी करेगा उड़े चालण की, देख के आऊंगे बहू ने एक दिन। प्रीति, जिसकी तू इतनी मेर करे ना, देख ले क्यूकर घोड़े बेच के ना सोण लाग रहा है। इसने कोई टेंशन नी, अक देवराज आवेगा अक ना आवेगा। ए आंटी, इसने सोण दे, यो जाग जाएगा, फिर थारा जूत बाजेगा और थारे बीच में मेरे सर में दर्द हो जाए है। सोण दे इसने। बात करद्या करद्या सो जाए है। चाचा राम राम। चाची राम राम। राम राम। राम भाई। आ गया देवराज? हाँ, दिन में सोण लग रहा तो। नींद सी आ गई भाई। उम्र तो बड़ी ए ले रहा देवराज, इब्बे नाम ले रही थी। अच्छा। इतनी बार में आवाज आ गई तेरी। और के रहा? बढ़िया रहा, बात तो समझ में बन गई चाचा। बात तो बन गई, रुपया दे लिया है। रुपये तो चाचा इब ना देते वे, पहले भी देखण आओगे ना, 50 तक तो देंगे जब, और 50 देंगे चाची ब्याह में। रुपये की क्या टेंशन है? किससे बांध दिया तने? बोला। ठीक है, जो जिसी बात हुई सी मैं थारे तै बताण लग रहा, मैं के चोरी करूं? फिर जिब तो तू फोन पर तो न्यू कह था, अक मैं आऊंगा, फिर आज आ जाएंगे वो देखण आले। आण लाग रहे हैं, मैं तो थोड़ा पहले आ गया, मैं तुमने समझा दे दूं कम से कम। अच्छा। तैयारी तो करो तुम। तन्ने पक्का विश्वास है ना, वे 50,000 दे के जाएंगे? हाँ। जब मेरी उन तै बात हो ली, मैं झूठ बोलूंगा? ठीक सै, कर ले तैयारी। आण लाग रहे हैं, अपना देख लेना जैसा भी है। 50 की तो मैंने कह दिया, दे देंगे आपसे, ठीक है। अरे देवराज। आ गया, आ गया, आ गया। ये है। आ जाओ जी, आ जाओ चौधरी साहब। आ जाओ जी, आ जाओ, आ जाओ। राम राम जी। राम राम जी, राम राम। राम राम जी। हाँ, बैठ जाओ जी। ये है जी हमारे गांव के जमींदार। और ये इनका लड़का है। अच्छा, जो प्रीति खातर देखा है यो लड़का? हाँ। ये तो बेटा प्रीति की माँ है। और ये नमस्ते। प्रीता के पिताजी। इसा है जी, म्हारे परमात्मा का दिया सब कुछ है, सिर्फ कमी सै ना तो एक बहू की सै। उस कमी ना हम पूरी कर देंगे जी, म्हारे बेटी है। ना, म्हारे तो बस इसा हो गया कि वो पढ़्या लिख्या नहीं, और आजकल तो हरेक आदमी नौकरी लाग रह्या सै, नौकरी लाग रह्या सै। त्यां तै रह गया यो। जमींदारा इतना बड़ा रहा, के नौकरी करेगी? अपना अपना ही हो है। अरे किसी बात करो चौधरी, जमींदार ने तो हर रोज रुपये सैं। फिर? कदे भाई अपनी पालक बेच आया, कदे घिया बेच आया, कदे गोभी बेच आया, कदे भिंडी बेच आया। म्हारे धोरे तो सारी हाण हाथ में रुपये रहे सैं। के दूसरे की नौकरी करनी जरूरी है जब अपना घर का रहा? और दूसरे की नौकरी का मतलब है, क्यों है नौकरी? नौकरी। क्यों करी? हाँ, क्यों करी? मैं तो कदे भी ना करणी दूं। ना, ना, ठीक कहो चौधरी साहब, हमने तो इसे लड़के की जरूरत थी। हाँ तो जी, इसा ही लड़का सै, देख ले, मोकले हाथ पायां का, सुथरा छोरा। म्हारा देखदे ए समझ में आ गया। छोरी भी तेरी सुथरी है, संस्कारी भी है। अच्छा। हाँ। हाँ, तो फिर एक बार दिखा दो छोरी ने भी, हैं? चाची, बुला ले प्रीति ने। प्रीति बेटा, चाय बना ल्या। और बताओ जी। बस ठीक है जी, और तो आप सुनाओ। फिर वो काम में एक बार छोरी ने देख लिया, फिर कर देंगे। फिर करियो, एक बार देख लो। समझ मान की तो बात सै ना। मन्ने तो इसा है, कति बढ़िया दिन रास्ता करया। छोरी देखोगे, समझ में आ जाएगी। अच्छा। हाँ, अर छोरे में भी क्या कमी है? कृष्ण जी भी तो सांवला था, बढ़िया रंग है, नहीं? रंग तो दोए हो हैं देवराज जी, गोरा या काला। बस। रंग में के लेना है? दोनों। हैं? उन पत्थरां ने कुत्ते भी ना चाटे जो चीकणे घणे हो। हाँ। ल्यो जी। यो आ गई। लड़की आ गई जी। पाणी दे बेटा। अरे चौधरी, चा ने भी पाणी कह सै। चा बणा राखी थी। ते चले लिया। चाय का दाम, चाय दे दे बेटा तेरी माँ। ना, मैं नहीं पीती बेटा, मन्ने इब्बे पी थी, तेरे बाबू ने दे दे। कोई ना, शुगर होए पीछे कम में पी। बैठ जा बेटा, बैठ। बैठ जा। बैठ जा। देख लो चौधरी ये साहब, देखो जी, जणु पत्थरां में तै फोड़ के काढ राखी है, देख लो। पत्थरां में तै भी छोरी लिकड़ आया करे। हाँ, कह्या करें जी बड़े बूढ़े। पत्थरां में तै के हीरा नहीं निकलता? हाँ। हीरे बरगी छोरी है। हाँ, तो न्यू कहो ना, न्यू कह पत्थरां थोड़ा में कहण में फर्क रह गया। सुथरी इतनी है। वो भी संस्कारी है, कोई टेंशन ना। देखो जी, हमने तो कोई इकट्ठा रहना ना, जिंदगी पार तो इन दोनों ने करनी सै। अर आजकल का टेम इसा सै, अगर यो छोरा अर छोरी दोनों बात कर ले, तो किसा रहे? ना, ना, हमने कोई एतराज नहीं। कर लेंगे जी। हाँ, क्योंकि अगर दोनों का बोल मिल जा, एक दूसरे के समझ में आ जा, तो फिर ठीक करेगा। बढ़िया रहेगा। ना, ना, बढ़िया बात है जी। बेटा संदीप, हाँ बाबू। चा पी के, अरे किते ले जा। हाँ जी। छूत सही सी है। हाँ, ले जियो। दूसरा कमरा रहा जी। नहीं, उस कमरे में बैठ जियो बेटा, हैं? अरे, खुले में ठीक सै, अपने बात कर ले बालक। ऊपर चली जाए बेटी छत पे, हैं? कमरे उमरे में ठीक ना होता बालकां का भेजणा। कोई ना, जाओ तुम। बेटी, हैं? इतना मोर बात करें थोड़ी सी। प्रीति, हाँ, जाओ बेटा, संदीप ने। कर ल्यो बात। और जो भी बात हो, हमने आके बता दियो। हैं? ठीक सै। करे बेटा, ऐसा करे। संभल के बेटी, बिछड़िए ना। ओहो, ना जी, म्हारे संस्कारी से नहीं सै, संभलना की है। छोरी। छोरी मान ले कोई सवाल जवाब पूछे जी, पहली बार देखण आए हैं, बिचड़ जा कुछ। कुछ नहीं बिचड़ै बालक। शर्मा जा। बड़ियां धोरै बिचड़ जा करे। हम उम्र से वहाँ कौन सा बिचड़े हैं? शर्माणा कहूँ थी मैं। क्या नाम है जी आपका? जी, मेरा नाम संदीप है। आपका क्या नाम है? मेरा नाम प्रीति है जी। मुझे बहुत प्यारा नाम है आपका। आपका भी बहुत प्यारा नाम है। कितनी पढ़ाई करी है आपने? जी देखो, पढ़ा तो मैं कुछ भी नहीं हूँ, वैसे पाँचवीं छठी करी है और बाकी अपने खेती बाड़ी का काम है। अच्छा, नौकरी नहीं करते किते? जी, पढ़ रहा होता तो किते नौकरी भी लागू है, ये पाँचवीं छठी में कड़ै नौकरी लागे है, तो अपना खेती बाड़ी कर रहे हैं। सही बात। हाँ जी, आप कितने पढ़े लिखे हो? मैं तो जी थोड़ी पढ़ रही हूँ। हम तो गरीब आदमी, कित गए स्कूल में, दो चार दिन गई, फीस जमा नहीं कर पाए, नाम कट गया। अच्छा, अच्छा। मैं आपके पसंद हूँ जी। हाँ जी, मेरे को तो बहुत पसंद हो। शायद भगवान ने इसीलिए मैं कुंवारा राख रखा था कि जो मेरे भाग्य में आप लिखे हो। आप भी मेरे बहुत पसंद हो। आपकी उम्र तो बड़ी है थोड़ी। फिर टाला कर दे? ना जी ना, नहीं, आदमी की के छोटी उम्र के बड़ी, आदमी तो औरत तै ऊपर ही अच्छा लगा करे ज्यादा। उम्र थोड़ी चल जाया करे जी, कोई बात नहीं। चलो फिर, पसंद हो ना जी आपको? हाँ जी, मैं कति जमा बहुत पसंद हो आप मेरे। चलो ठीक है जी, चले फिर बोल दे जाके घर वालों से। हाँ जी, बोल दो। ठीक है, चलो। ये बालक भी आ गए। आ गए। मेरा ही ना पाट्या बात करते करते टाइम का। हाँ बेटी, देख लिया छोरा? हाँ जी। पसंद सै? हाँ जी। देख, कोई बात हो तो इब्बे बता दियो। ना जी, मन्ने तो कति जमा पसंद है। अच्छा। तेरे भी पसंद है ना बेटा? हाँ, पसंद है वो। के नाम सै छोरे? संदीप है जी। संदीप बेटा, देखो, हमारी छोरी की जिंदगी का सवाल है, कोई बात हो तो अभी बता देना। ना जी, कोई बात नहीं। हाँ। तो ठीक सै जी, म्हारे जब बालकां के मन मिल गए तो म्हारी तरफ तो हाँ सै। इब मैं के करूंगा, म्हारे गांव में बामण सै। अच्छा। मंदिर में रहा करे। ठीक सै। उस तै घणी टेम कढवा के, मतलब ब्याह सधवा के। ठीक है। भेज्या तो करे छोरी आला, पर मैं भी भिजवा दूंगा, कोई इसी बात ना। देख लो, हमने कहोगे तो हम सधवा देंगे। चाचा, एक काम कर, तू ब्याह के लफड़े में बड़ो, पांच आदमी ल्या कर देंगे, पर इब तू वो काम कर देना जो बता रखी तेरे तै। ए, डट जा। ए, ई बोड़िया ने दिखा दी, अच्छा ना लगता है, समझता नहीं तू। प्रीति, एक बार तू जा, एक बार थोड़ा दो बात कर ले। ठीक है भाई। जा बेटा। तेरे में बुद्धि नाम की चीज है कि नहीं, हैं? अरे गंदे आदमी, ऊका बेचारी का वो हमारे घरां जागी, न्यू सोचेगी तने खरीद के ल्याए, बेरा ना के मैं सोचे सै के ना। इसकी मोटी उसके आगे क्यों के? इतना बड़ा हो गया, इतने रिश्ते करवाओ, तो यूं ही नहीं बेरा। कोई नहीं, दे दे। चल। ए, खम्मा बड्डा नहीं हो। चल, कोई बात नहीं। ले, 50। चौधरी बता देती होगी कितने में बात हुई। बता दूंगी। फिर ठीक सै। चुचकार ले चाची। चुचकारने के तमने गा बेच दी। वो ठीक सै भाई, नरम ब्योंत सै, खर्चे पाणी के है, के चुचकारणा है इनका। कोई ना। जिबे तो जी इसकी मोटी बुद्धि कहूँ थी मैं। कोई नहीं, बोलण का ना बेरा। पर म्हारे ताई तो ठीक सै भाई, तने म्हारा घर बसवा दिया। अच्छा जी, राम राम, हम चालां। भेज दियो, तारीख का पता बता दियो हमने, हम छोरी ने ले लो। यो न्यू कह सै कि बस दो एक आदमी आ जाओ। फिर न्यूए कर लो, फिर क्या ना करो। हाँ, क्यों अपना खर्चा करो जी फालतू? बात खर्चे की नहीं, और तो सारा मामला ठीक लग गया। एक चीज थोड़ी सी आड़े खटक रही है। ये खटक रही है तो हिसाब। देख, बोल देना चाहिए। न्यू कह रहा, रिश्तेदारी 100 साल का जोड़ हो सै। जो दिल में हो बता दो, कोई बात नहीं। मैं न्यू कहूँ, हाँ। आप भी हरियाणवी बोलो, हाँ। पहनावा भी हरियाणवी, बिल्कुल। इनका पहनावा हरियाणवी, हरियाणवी बोल रहे हैं। हाँ, बिल्कुल। फिर छोरी की भाषा के में यूपी जिसी लागी। अच्छा जी, यो शक तो मैं दूर करूंगी आपका। हाँ। या मेरी बाहण की छोरी सै। अच्छा। और वा यूपी में ब्याह रखी थी। हाँ। और वो मेरा बहनोई अर मेरी बाहण भी दोनों गुजर गए। ओ, राम राम, राम राम। अर या छोटी ए थी, या फिर मैं ले आई थी इसने। अच्छा। मैं ना अपनी बेटी मान लो चौधरी साहब। या भी हमने, मन्ने बाबू अर इसने हाँ। आज अब किसी बात करो चौधरी, भाण के बालक तो अपने ही हो। हमने भी अपनी औलाद ही ना जी ना, सही सै। इसका हो रहा है। हमने बूझ ली, हाँ। हमने बेरा ना पाटण दिया, और तम भी जिक्र मत करियो। ना। ना, सही करया आपने, बूझ लिया। तो जी, हम न्यू करांगे, अक अपना कोई मंदिर देख लियो। देख लेंगे कोई। हम दोनों बाबू बेटा आ जाएंगे, क्योंकि रिश्तेदारां ने ल्याओगे तो रिश्तेदार भी, देख, गांव में मेरी इज्जत सै, न्यू कहेंगे मोल की बहू ल्या रहे सैं। चलो, वो तो जैसे आपको अच्छा लगे वैसे कर लेना, है? समझ गया? गांव में जिक्र नहीं करे, कोई पूछे तो कह देंगे मुंबई ते ल्याए। बस, और हाँ। यूं तो थोड़ा चलो बेटा। चलो बाबू। चलो। म्हारी भी थोड़ी मजबूरी थी ना, हम भी पीसे ना लेवें। कोई बात ना जी, क्या मना, रिश्तेदारी की बात कुछ ना लिया आपने। हो जाएगा, आराम करो, ठीक? बैठ जा। ल्या, दिखा कितने दे के गया। ये दो रहने। बोझ ने भी पाड़ेगी। अरे, परे ने कर ले मुंह। मैं ना दूंगी, दे। मेरी बात सुन, फालतू नहीं लेवेगी, मेहनत मैं कर रही हूँ। देख लग रही। परे ने देख ले। ये देख तो लेण दे, कितने दिन हो गए प्रीति, रुपया की शक्ल भी दिखा। सूट लाई है मेरा, ना लाई ना? खरीद ल्याऊंगी बेटी, रुपये तो ही आए हाथ में। सूट लेके आ। यूं के कर रही है तू बेटा? किराया तो चाय पानी का जुगाड़ कर। पानी का जुगाड़ कर। प्रीति, किराया भी देना है, छोरी। ले। ले भी न्यू करेगी। इब वो 50,000 आओगे, वो देवराज तै कहनी पड़ेगी, अक वो म्हारे हाथ में दे दे। दिए तो उसने तो म्हारे हाथ में थे। या छोरी भी म्हारे गेली गड़बड़ करण लाग। पकड़ा दिए। मन्ने के गोज में तो काढ़ लिए। तेरे में दिमाग नाम की कोई चीज नहीं है। ले गा। रख ले ये भी। क्या करूंगा मैं इनका 500 रुपया का? 2000 रुपये तो किराया देना है। फिर इब मिल नहीं गए के, इब आ जाएंगे वो एक दो दिन में, बामण तै पुछवा के ना, जिब सारे तेरे हाथ में दुआ दूंगी, सारा खर्चा तेरे हाथ ते करवा दूंगी। फिर नू कह दे है, तू खागी कमीशन। पीपा में चून भी कोनी रह रहा। चून तो मैं लेके भाज गई। मैं आप राजी राजी बोल के सारा सामान मंगवा दूं, माड़ा तकाजा डाट ले। मंगवा दे रसोई का। और जब जान ते नाटगी तो फिर? कोई नहीं, नरती प्यार तै समझा ले। फेर न्यूए तो कहूँ हूँ मैं, मखा माड़ा तगाजा डाट ले, सारी हाण मन्ने कहता रहेगा। यार, तू तेरी बात समझ लेंगे। मैं ये लिस्ट बनवा दूँ और सारा सामान मंगवा लूँ घर का पहले, फिर गिरा दुआ दूँ। प्रीति, इसकी गेल्यां तेरी शादी तो होगी, कदे यो साची में ही लुगाई बना ले, फेर सारी जिंदगी इसके बच्चा नै खिलाइए आड़ै बैठ के। कदे वो साची में ही अंदर आ जा, के करूं उसकी गैल? आइडिया, जो यूपी वाले की गैल करा था ना, वही करती हूँ उसकी गैल। आण दे इसने आज। ना तो बात नहीं बनेगी। इन तै ठा ले बात वाले। ओ, जिसी चाहूँ था, उस तै मैंने दो गुणा बढ़ भाई। आप कुछ ना बोलते जी। जी, मैं न्यू कहूँ थी, पहली रात नै दूध धरा करै, आपने वो तो कोन्या धरा। जी, आप दूध पी लिया करो। ऐसा है, दूध की तो लाड़ हूँ मैं, छक के पिया करूँ। मैं ल्याऊँ हूँ दूध गर्म करके, ठीक है? लिया। अभी लाई। ले भाई, हो गया ब्याह, सुख सा हो गया। बाबू नै भी अर मन्नै भी दो रोटी पो के दे दिया करैगी ना, बाबू तो खिलाया करता। बाबू, क्या हो गया? अरे कुछ ना बेटा, ये पैसे आए थे। लको ले बुड्ढे, इन्हें तो मैं आज सब नै साफ कर दूंगी। ले वो कहीं न धर दो। ठीक है। तड़के बैंक में दे आऊंगा। हाय, मेरी किस्मत, इतने सारे नोट। कति लल्लू सै बाबू बेटा, न्यू नहीं पता किसने लेके आ गए। बड्डे गए थे राजी होके। तड़के तन्ने टाइम लाग गया, तो इन्हें गेर आइए भाई बैंक में। ठीक है बाबू। हाँ। लो जी, इसने तो उतार देते। अरे तारण नै जी तो ना करता, बड़ी मुश्किल तै ब्याह होया है। पर तू कह तो ले तार दूं। उतार दो। लो, आप ना गर्मा गर्म दूध पियो। ओहो, तूने पी लिया? हाँ, मैं पी लिया। कदे इसने नींद ना आवे। और लाऊं? बस। के बात, नींद आ रही है? बस, चक्कर से सर में दर्द सा हो गया। सो जाओ आप, मैं बाबू ने दूध दे के आ जाऊं। हाँ जी। ठीक है। हेलो। हाय, मंगलसूत्र, मरती मरती भी मेरे नाम का छोड़गी। सासू का लाग गया यो। हाय मेरी सासू, अब तो चली तेरी बहू ये सारी चीज लेके। ले बेटा, बहू के सपने देख रहा था, तेरी औकात। बाय। अरे देवराज, नरा टेम हो गया, प्रीति तो ना आई। 1 बज गया। बात तो हुई थी, चाल पड़ी वा। कदे किसे नै राह में पकड़ तो ना ली, पीसे धेले में फंस तो ना गई हो। हो भी सके गड़बड़, या आ गई। प्रीति, आ गई बेटा? ना दिख रही हूँ, आ गई। के बात होई? न्यू क्यूकर गरम हो रही? बेटा, ले दे ने, के लाई है? ये दिखा दो, के लाई है बेटे? कित लाई हूँ? दिख रहा है कुछ? होया के, पहला नू बता मेरे तै आराम तै। कुछ ना हुआ, थारी चाल के बारे में सारा बेरा लाग गया उन्हें, किमे हाथ नहीं लाग्या। नू किसने बता दी उन्हें म्हारी चाल के बारे में? ये क्यों झूठ बोल रहा है, ये ले रही तू इसमें? तम लड़ते हुए कदे चुप तो होते ना। ओ तम कदे चुप, मानी कदे मेरी? अच्छा, देख। ले दे। तू आड़ै आ जा बेटी। दिखा तो दो, क्या ले आई है? लाई तो माल घणा। ले आई है। ले आई। ओ, देखिए। ये देख, मंगलसूत्र 10 तोले का है। उनकी बुढ़िया मर रही है ना, उसका था। फिर खाली एक मंगलसूत्र पाया? ना, ले, यो तू पहर ले। यू तो ठीक है, और ना थी टूम टाम पूरा? और कोन्या, उनके के लुगाई धरी थी। ए बेटी, ले तू ये रुपये मन्नै दे। रुक जा, तेरे तै क्यों दे? और तेरे तै क्यों दे? अरे, रिश्ता तो मन्नै करवाया। ए, तू तो ठग पड़्या नरा। तुम ना ठगो। बेटी मेरी है, प्रीति, आड़ै आ जा बेटी। ओ, अपनी माँ धोरै आ जा। बेटी तेरी? तन्नै पैदा कर रखी सूं? ये पैदा तो कोनी कर रखी, लेकिन हमने कोई कमी रखी है क्या? संभाल तो रखी हमने। संभाल। कमी रखी है? संभाल नहीं रखी हमने तेरी? जब तक पैसे नहीं थे ना, फोन चलाओगी, ये करेगी, वो करेगी, इतनी बकवास करा करती। आज रुपये हो गए, आज बेटी बेटी होगी। ये कोई नहीं बेटा, बेटी ना, तो ना। बेटी ही रहेगी। मैं बांट दूंगा। हाँ, तू क्यों बांट देगा भाई? ए, उरै आ जा बेटी, उरै आ जा। तेरा काम था रिश्ता करवाना। आ जा। लो, आ गई। बताओ, के करोगे? दे, मैं रुपये मैं रख दूंगा। मैं रुपये पागल तो नहीं हो रहा, मन्नै दे दे बेटी। मैं किससे देना? दिमाग खराब हो रहा। मेरी बात सुनो, मैं अपना बैग पैक करके इब चाली, मैं थारे तै रुपये कोन्या दूं। कित जागी? ये तो हम कित मैं जित भी जाऊंगी, पर थारे धोरै कोन्या रहूं। पैसे खत्म होते ही सार तम मेरे तै लड़ाई करो हो, और जब पैसे आ जा, जब बेटी, तो नू बता। बेटी, हम कित जांगे बेटी? अच्छा, हम कित जांगे? जाओ तो जब गिना जब हम जाण देंगे। तमने के सोची, अक कसाई के माल नै काटड़ा खा जाएगा, हैं? क्या हो गया जी? क्या हो गया तो? हाँ, कुछ ना होया। हमने 10 मिनट हो ली उड़ै खड़्या नै थारा तमाशा देखते। के था, बहू थी तू तो? के पापा जी? कान पे मारूंगा पापा जी कह दी तो। अर तू रै, ओ गंदे आदमी, अरे तू म्हारे गाम का होके म्हारी गैल इसे काम करे? गलती होगी, गलती होगी चौधरी साहब, गलती होगी। अब तेरा तो कत्ते शर्म ना आई, मैं तो तेरे पे बहुत विश्वास करूँ था। इब्बे चलूंगी आपकी गैल, मैं मिलण आई थी मेरी तन्नै लेके कौन जागा? तू तो इब्बे चल लेगी, ताकि बोर के में थोड़ा बहुत बच रहा, उन्हें भी लूट ल्यावे। उरै नै देख, देख। हाँ बाबू। यो सांझ नै तू बैठा था, मैं रखा है, जब इन्हें देख लिए। देखो, बाबू, ये तो कम सै, और कित सैं रुपये? इतने ही थे, गलती हो गई। देख, अच्छा नहीं लगता, चुपचाप जो रुपये बकाया सैं वे ल्या के दे दे। चौधरी साहब, ये ल्याए हैं, या बालक सै, इन्नै इतना ज्ञान कोनी था अक लेके नहीं जा करते। थारे ज्ञान का बेरा पिट गया मन्नै, यो थारा गैंग सै लोगां नै लूटण का। के कह रहे हो चौधरी साहब? क्यों? बताऊं क्या कह रहा हूँ? हम इतने भोले भाले माणस। जा, पैसे लेकर पहले ना, मैं पुलिस नै बुलाऊं फिर। और देख, ना, ना। ये यो तेरी माँ का मंगलसूत्र भी ल्या रही, देख। ओहो। देख। चौधरी साहब, कोई नहीं, बालक सै। बालक समझ के ना, माफ कर दो। हम माफ कर मेरे तै दूर हो पहले, पहले दूर हो। एक काम कर रै छोरे, पुलिस तै फोन कर। ना, ना, चौधरी साहब, ना, ना, बाल पकड़वा लो, चौधरी साहब। ना, आप ना पकड़ो, मैंने चोरी करी था, मैं चले जाऊँ। ए, तू क्यों कित जाओगे? जा, जा ल्या, पैसे ल्या पहले। दो, दे दे और बाबू, फोन करूँ मैं? दे दे बेटी, दे दे। फोन करूँ मैं? ना, ना, पैसे ल्या, फोन करवाऊँ। दे, ल्या दे, ल्या दे। तो पैसे ला दो। ल्या। बात कर ले। अरे देवराज, तन्नै तो कत्ती शर्म ना आई भाई, मैं तो बहुत भरोसा करूँ था तेरे पे। देख, देख, न्यारे धरखारी सै। ए, थारा आपस में भी एक दूसरे पे विश्वास नहीं। ये माँ बापू सैं तेरे, हैं? अक इन्ने ते भी तू लाग री दगा करण। एक काम कर बेटा, म्हारे लायक नहीं है। ना बाबू। या म्हारे ते गलती होगी, म्हारा 1.5 लाख का चूना लागना था, वो लाग गया। वो लाग गया। हैं? हाँ। 1.5 लाख का? हाँ, 1.5 लाख का, 1.5 लाख दिए थे इसते ब्याह के। अरे, तू तो म्हारे ते 1 लाख बतावै था। ना, 1.5 दिए थे, 50 मन्ने राख लिए थे जी। पापा, मन्ने माफ कर दो, मैं आपकी गैल चालूंगी। खड़ी हो, खड़ी हो, खड़ी हो। तम माफ करण के कोनी। ऐसा काम फिर खड़े हो, खड़े हो, खड़े हो, खड़े हो। माफ करण के हमने जरूरत ना है। ना जी, मैं हम फिर तो ना करूं चोरी। अपने आप को खा लेंगे, हम तो रंड बण रह लेंगे, पर इसी लुगाई की, इसी मोल की लुगाई की हमने जरूरत कोन्या। अर प्रीति बेटी, तू चली गई तो म्हारा पेट कौन भरेगा? तन्ने इतनी पेट की भारी है, और इतनी बड़ी हो गया। यारी। अरे, तू के कह थी रे, मेरी भाण की छोरी है। मन्ने बेरा लाग गया, थारा कोई से ते कोई रिश्ता नहीं, थारा गैंग से यो। सही बता। सही बता। सही बता ईमानदारी ते। तेरी बेटी से? ना, मेरी बेटी। तेरे साढू की छोरी से? ना, ना, या मेरे घर वाली। तेरी भाण की छोरी से? तम पति पत्नी सो? ना, ना, हम कोनी। म्हारे पे गलती होगी। तेरा के रिश्ता है इन गैल? मैं तो लालच में आ गया था। लालच में आ गया था। यो था बेटा, किते की ईंट, किते का रोड़ा, भाणमती ने कुणबा जोड़या, यो कुणबा सारा ठग जुड़ रह्या से। ठग जुड़ रह्या। ठीक से, इब एक काम कर, पुलिस ने तो छोड़, या अपनी करणी के धोरे बैठेंगे। चल बेटा, हम चालां। ठीक है बाबू। चौधरी साहब। हाँ, देख। म्हारे घर का नाश करवा दे, इन्हें ले जा। देख, बाळक ऊपर रोण लाग रही, चौधरी साहब। या कुछ ना रो री, ढोंग कर रही से। ना चौधरी ढोंग कर रही से या। जे इतने गुणी में होते। अच्छा, न्यू बता, खड़ी हो। एक बात अच्छी ढाल बता, खूब सोच के बता, ये मगरमच्छ के आंसू है ना? हैं? ना चौधरी साहब। पश्चाताप के से? म्हारी बेटी पहली बार रोती देखी है न्यू। थारी बेटी? अरे, शर्म नहीं आती? थारी बेटी कै जगह ब्याह ली तमने या? नहीं पापा जी, मेरे माँ बाप नहीं थे, इनका भी कोई नहीं था, इसलिए मेरे को मेहनत करनी नहीं आती, मुझे खेतों में काम करना नहीं आता था, इसलिए मैंने ऐसा करा। के करया तने, कै जगह ब्याही इनने तू? हैं? चार जगह। चार जगह। म्हारा पांचवा था, चौथा? चौथा। चौथा। एक बात बता, जै सारी छोरी तेरी की ढाल न्यू लाग जा सोचण कि मेरे ते मेहनत नहीं हो, मन्ने काम धंधा करना नहीं आता, मन्ने खेतां का काम नहीं आता, तो वे सारी न्यू दुनिया के घर लूटती हांडेंगी। हैं? आज उस गैल चली गई, आज उस गैल चली गई, आज उस गैल चली गई। हैं? शर्म नहीं आती तने? कलंक से तू छोरी के नाम पे। चौधरी साहब, रहम करो, देख मेरी बेटी रो, मेरे पर उन दिन देखी जांदी। और मैं तो चौधरी साहब ने मुझे बुलाया, दो टिकड़े खाने। दो टिकड़े खाने थे? अरे दो टिकड़े मेहनत करके भी खा सके है आदमी। तेरे कोई आगे पाछे कोन्या? और तेरा? मेरा भी कोई नहीं आगे पीछे। एक काम करो, तमने मैं एक बात पे माफ कर सकूं हूँ, पुलिस में देण की टाल एक बार, एक उस पे माफी दे सकूं तमने, शर्त पे। तम दोनों कर लो ब्याह, और थम दोनों एक दूसरे के बुढ़ापे में सहारा हो जाओगे। ठीक है जी। हैं? मैं तने है ना भागवान, चाहे मजदूरी करूं, रिक्शा चलाऊं, तने भूखी नहीं मारने दूंगा। ठीक है। ठीक से? ठीक है चौधरी साहब, पर म्हारा ना थाना में मत दिया। ना, ना, कोन्या देता। और तू सुन, तू अपना मेहनत मजदूरी करना सीख, ठीक है? और किते और घर बार बढ़िया सा देख के अपना ब्याह कर ले, बसा लिए, उनका म्हारे की ढाल लूट के मत आइए। ना पापा, ठीक है? मैं तो आपकी गैल चाल लूंगी। म्हारी गैल चाल लेगी, ताकि फिर हमने लूट के आ खड़ी हो। ना, फिर मैं ऐसे काम ना करूं, मन्ने माफ कर दो। देख ले। ना करूंगी ऐसे काम। देख, मेरे घर में रहना है, तो मेरे हाथ का दिया खा। जिस तरह मैं चाहूंगा, उस तरह रहना पड़ेगा। ठीक है, आप जैसे कहोगे, आप कुएं में धक्का दोगे, मैं कुएं में गिर जाऊंगी, पर मैं ऐसा काम ना करूं। संदीप, हाँ बाबू। बेटा न्यू कहा करें, सब तै बड्डा पुण्य हो सै यो, अक किसे का जीवन सुधारना। इस छोरी का जीवन हो रहा है खराब, और बेटा हम सिर पर हाथ धर के ले गए थे, हैं? ले चाल इन्हें, हैं? मर्जी आपकी, जिसा आपने ठीक लागे। हाँ, ले जा बेटा। बढ़िया पहला संभालोगे, तो बढ़िया शिक्षा सीखेगी। दोनों लिकड़ो। हाँ, चल, जाओ, चल। तम अपना घर बसाओ। अच्छा, चल, चल। हाँ, राम राम। ठीक है प्रीति बेटी। अच्छा बेटा। हाँ, जाओ, जाओ। बस रहण दे, फिर थोड़ी सिखाओगी तमने यार। जाओ, चलो, तम लिकड़ो पहले। बस तेरा कदे जी करे तो बेटी हमने मिलण आ। ना, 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 कोई ना आवे। जाओ। थारे तै मिलके हमने अपना घर उजाड़ना है? ये बाबू, इसका क्या करना है? हैं? इसका क्या करना है? अरे, हमने तो चालण दे। चल फिर। चल। ठीक है भाई। चल। ये काम करे, ये ससुरे, 1.5 लाख की कोई और देख ले, और इसी लेंगे जो बाचे नहीं, तेरा घर बस जाएगा, पीसे मैं दे दूंगा। अच्छा। हाँ। इब नई लुगाई की तलाश।